जय जोहार संगवारी हो, मोर तरफ से आप जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग। अउ आज हरे 14 तारीख, अउ हरे गोवर्धन पूजा। त गोवर्धन पूजा के भी सब्बो संगवारी मन ला मोर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। कई गांव में कल मना डरे संगवारी हो, अउ ये वीडियो let upload होही। अउ हमर गांव में आज मनाथे त गैया मन ला खिचड़ी खवाए बर कोचई वोचई बनथे, त इबले बर रखा गे संगवारी हो। ए दे हमर घर के पूरा काम हो चुके हे। एदे पोछा सब भी हो चुके हे। अउ एदे कुमड़ा ला भी काट के रख डरे संगवारी हो माँ मन हा। मैं अभी सो के उठे हूँ। अउ आटा भी सन चुके हे। एदे नोनी साने हे। एदे, एदे सब काम हो चुके हे संगवारी हो। दाल वाल भी धुल चुके हे। एदे पीसे के बचे हे, जेल पीसही, मिक्सी में पीसही। आजकल तो वही चलत हे, सिल में तो कोई पीसना चाहे नहीं। अब मैं जात हूँ संगवारी हो मनिहारी दुकान जाहूँ, माँ गे हावे हे त मैं भी जात हूँ। तो चलो चलथन मनिहारी दुकान। मोर दुआर घलो लिपा गे संगवारी हो, देख सकते हो सती आ हे सुबह सुबह। कहाँ जाए बा सती? चल ना जाब। ए दे लेके आ गे सामान, मैं ज़्यादा सामान नहीं ले हूँ, अतने च ले हूँ बस। संगवारी हो, देख सकते हो, काम खत्म करके नहा धो के आ चुके हूँ। माँ मन भी आ गए हे, अउ मैं अभी जात हूँ दुकान जीरा ले बर। ए दे, मैं जीरा लेके ला डरे हूँ। अउ नोनी हा नीसत हे कोचई, अंधार हे एकर हा। ले वो दिवाली विश कर दे नोनी। हाँ, एकदम व्यस्त हे। माँ, हैप्पी दिवाली विश कर। संगवारी मन ला हैप्पी दिवाली। देख ना, हैप्पी दिवाली संगवारी मन ला विश कर। देखा, हैप्पी दिवाली के नहीं आयो? हैप्पी दिवाली हो। नहीं आए कहते संगवारी हो, तब भी सब बोलिस हे। तो बने रहो आप मन ह व्लॉग में। मैं ह करथों पूड़ी के तैयारी। बड़ा दाल पिसाए नहीं हे, नोनी पीस दिही, मैं ह नहीं पीसत रहा, मोर पीसे के मन नहीं होती। त मैं ह करहूँ अभी पूड़ी के तैयारी संगवारी हो। एदे गैया मन ला भी खिचड़ी खवात संगवारी हो हमर घर, हमन भी खाए डालेन खिचड़ी, खाइसे त हमन भी खाए हन। सो हमन ह भी खिचड़ी खा डरेन संगवारी हो, गैया मन ह भी खा डरिस हे। अउ मोला तो बहुत अच्छा लगथे खिचड़ी ह। आज के कुमड़ा कोचई के सब्जी भी बहुत अच्छा लगथे। कोन कोन ला कुमड़ा कोचई के सब्जी पसंद हे अउ खिचड़ी खाना कोन ला अच्छा लगथे, कमेंट में बताहू आप मन हा। फाइनली खिचड़ी के बाद खाना पीना भी हो ही गे संगवारी हो। आज हमर गांव में हर साल दिवाली के दिन कुछ सा रात में प्रोग्राम होथे, सो आज भी होवत हे, तेकर तैयारी होवत हे। देख सकथो पीछे ओदे टेंट वगैरह लगत हे, ओकर होही रात में। कहाँ के आवत हे वो नहीं पता संगवारी हो, शायद लोक रंग हो सकथे, ऐसी होथे लोक रंग हर साल होथे, पर पता नहीं ये साल का होवत हे तेन। अब शाम को ही पता चलही, जब आही देखे बर जाबो त। आप मन ह बने रहू त मैं दिखाहूँ आगे। गोवर्धन खुंदाए बर भी आही, यहाँ पे होथे। ओदे दिखत ना सहाड़ा पेड़ बोलथे ना, मन पीपल के पेड़ जो हवे वहीं पास होथे, हमर छत से दिखथे। वैसे हमन जान नहीं ज़्यादा, लेकिन अच्छा से दिखे नहीं। अब सामने घर बन गया हवे बहुत सारा, लेकिन मैं आप मन ला दिखाए कोशिश करहूँ संगवारी हो। यदि जाहूँ तब भी दिखाहूँ, अउ नहीं जाहूँ त नहीं दिखा पाहूँ। नहीं तो मोर बहन जाही ना, त ओला बोलहूँ रिकॉर्ड करे ला, आप मन ला भी दिखाहूँ हमर गाँव में कैसे होथे। ज़्यादा कुछ नहीं होथे, सिंपल से होथे। त मैं आप मन ला दिखाहूँ, आप मन ह वीडियो में बने रहू त। अउ शाम के का प्रोग्राम होही, ओला भी आप मन ला दिखाहूँ, बने रहू आप मन ह व्लॉग में। बाय। माफी चाहत हूँ संगवारी हो, मैं आप मन ला बोले रहे हूँ कि हमर गाँव के गोवर्धन पूजा जो होही तेला दिखाहूँ करके, लेकिन सोए ला भुला गे रहे हूँ। अउ गोवर्धन खुंदा के सब मन जात हे, दे दिखथे। उदे देवता मन भी जात हे अउ बाकी मन ह भी जात हे। देखात मैं आप मन ला दिखाऊँ करके बोले हूँ, लेकिन सो गे रहे हों, जेकर कारण मैं आप मन ला नहीं दिखाहूँ। अउ शाम में हमर गाँव में प्रोग्राम होही रात में, जेन ला आप मन दिखाहूँ, वीडियो में बने रहो। ये तो देख सकते संगवारी हो, सब मन ह गोवर्धन खुंदा के घर जावत हे। त हमन ह, मतलब मैं ह सोए रहे हूँ अउ नहीं जानो कतिक जन अभी उठे हो। एदे अब जब बाकी सब मन ह घर जात हे तब उठे हो संगवारी, तो मैं आप मन ला काला दिखाऊँ। देख सकते हो बहुत लेट हो गया हूँ मैं ह। मैं आप मन ला दिखाहूँ बोले रहे हूँ, लेकिन नहीं दिखा पाहूँ, एकर बर आप मन क्षमा करहू मोला। नेक्स्ट बार जरूर दिखाहूँ आप मन ला। ते देखो, सड़क से तीर से भी जात हे, इधर नीचे तरफ से भी जात हे, हमर घर के आंगन तरफ से। बने रहो आप मन वीडियो में। संगवारी हो, उनकर गोवर्धन खुंदाए के बाद मैं लग गए रंगोली बनाए बर, अपन आंगन में दिया जलाए बर रंगोली बनाहूँ करके। ये दे रंगोली बनात हूँ पहले चौक से, फिर ओमे रंगोली डालहूँ। ऐसे ही बनाहूँ संगवारी हो, पर उतना अच्छा तो आए नहीं, अगर चलो बना लेता हूँ, फिर भी दिया विया लगाहूँ ऐसे कह के बनात हूँ। त ए दे बनात हूँ संगवारी हो रंगोली ला मैं हा। अउ माँ हा रिकॉर्ड करत हे त वो अच्छा से नहीं करत हे, मतलब वो लाना चाहिए, वो बनात हूँ तेला भी दिखाना चाहिए, तो नहीं दिखात हे, नहीं आत हे, मतलब अलग अलग बनात हूँ संगवारी हो। बनाए के बाद आप मन ला दिखात हूँ मैं, आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमर लाइट बंद रहिस हे, जो अभी अइसे लेकिन नहीं दिखत हे। अभी रंगोली बना खतम करे हूँ। ए दे दिया जलाए बर थोड़ी दिया लगा दो। सामान करना, आई, चालू करना। अउ दिखत नहीं है कुछ हा। ए दे। देखो मम्मी हरी। ए दे, अभी बनाहूँ संगवारी हो, लाइट ह जब बंद रहिस हे, ए दे, हाथ अभी नहीं धोए हूँ। ए दे, अभी बना खतम करे हूँ रंगोली अउ दिया लगा। वो टाइम हम बहुत ज़्यादा हो गए, 11 बजने वाला है। अउ अभी तक ये स्टार्ट नहीं हुए हैं, वो जो प्रोग्राम होने वाला है वो ह। मैं जाहूँ भी कि नहीं, त जाहूँ तब दिखाहूँ, अउ नहीं जाहूँ त आप मन ला नहीं दिखाहूँ संगवारी हो। यदि मोर बहन वीडियो बना के ला दिही त आप मन बर मैं ला दूहूँ, वीडियो में ऐड कर दूहूँ। फिलहाल मैं हा शायद नहीं जा पाहूँ, ऐसे लगत हे, सोहूँ मोर नींद लगत हे काबर कि। त फिलहाल सब्बो संगवारी मन ला गुड नाइट। अउ आज के वीडियो ला इहें तक के रखथों संगवारी हो। बाय।